असां तव्हांखे ॾिसूं था त इस्लाम खे कमज़ोरु कीअं थो करे सघिजे कीअं मुआशिरे में बिगाड़ फैलाइण जा कहिड़ा ॿारहं तरीक़ा इख़्तियार कया विया आहिनि मां ॿारनि जो ज़िकर कंदुसि नंबर वन चे थो बदगुमानी ऐं हिक ॿिए सां इख़्तिलाफ़नि जे करे शियनि ऐं सुननि में मज़हबी इख़्तिलाफ़ु पैदा था कनि माना शिया काफ़र फ़लाण काफ़र इहे ग़लति ॻाल्हियूं आहिनि ऐं ऐं हिक ॿिए जे ख़िलाफ़ु गारियूं ॾियणु बुराईअ जूं ॻाल्हियूं में इतहादु पैदा इहो आहे पहिरियों हदफ़ अलाह जे इस्लाम जे दुश्मननि जो त मज़हबनि जो फ़र्क़ु पैदा कनि हालांकि शिया हजु कनि था मुस्लमान उन जे ख़िलाफ़ु अहिड़ियूं जो माण्हू चवंदा आहिनि काफ़र आहे काफ़र त हज कीअं था कनि उन जे ख़िलाफ़ु ॻाल्हियूं करणु मिसाल चवंदा बाबा रुगो टे था हालांकि पंज था पढ़नि पर छाहे त ज़होर असर खे कंबाइन कनि था छो त रसूल असरा खां साबित आहे त ॿई निमाज़ूं मिलाए सघजनि थियूं चारि हू जुदा हू चार मगरब इशाब कंबाइन करे सघिजे थी माना अहिड़ी ख़िलाफ़ प्रोपगंडा कंदा नंबर ॿियो जेको सो गुमराह करण जो मुसलमाननि खे जिहालत ऐं ला इल्म रखणु कंहिं वॾे यूनिवर्सिटीअ में दाख़िला खां रोकणु त इहो जेको आहे सो काफ़रनि जी ज़बान इस्तेमालु न कयो अंग्रेजी के साइंस जो किता उसे घट छपंदा को साइंस जहाता बारो है सो तैलीम हासिल कर रोक टुगो चमण के तो बस वह मौत का जिंदगी बस उन्हीं के बारे में सोचो मांग जे दिमाग में बस वीझी छद त जीअं हिन दुनिया जे ज़ुल्म खे रोकण लाइ हिन जे दिमाग़ में ॻाल्हि वेहे ई कोन ऐं बसि हर वक़्तु वेठा आहिनि त मौत मलकल मौत कॾहिं थो अचे इहो आहे हिन जे, जे दिमाग़ खे कमज़ोर करण जा तरीक़ा उन्हीअ खां पोइ हर तरफ़ु दरवेश ऐं ख़ानकाहूं माना अलाह जा वली त जनत में वेठा पर पोइ उन्हनि जूं क़बरूं वरी किताब लिखणु मुंनि खां घुरंदा रहनि अलाह जेको ज़िंदा आहे उन खां न घुरनि हिकिड़ो त इहो तरीक़ो आहे वरी ख़ासि तौरु सियासी जेके वॾा खानदान आहिनि उहे नथा चाहिनि त जेके हारी या ग़रीब غریب पंहिंजे पेरनि ते बीहनि छो जेकॾहिं पेरनि ते बीहंदा त चवंदा शायदि असां सां सरकशी कंदा कर तंहिंजे करे इहे, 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 इहे इंजीनियरिंग करे, करे। रस्तनि में बदमनी था कनि माना धाड़ियल छॾनि था हथ सां छॾनि था ऐं ऐं उन्हीअ खां अलावा शहरनि में ॻोठनि में फितिरो फ़साद बरपा कंदा ऐं गुंडनि ऐं ठगनि जी पुश्पनाही करे विहारींदा उन्हनि खे असलियो फराम था जे ॿध जंतु उन्हनि खे पुलिस मां छॾाइनि था सिर्फ़ु इन्हीअ लाइ त जीअं आवाम कमज़ोरु रहे त जीअं असांजो उनजे मथां रहे जेकॾहिं बीमारियूं लॻनि थियूं त बजाए जो उन लाइ इंस्टिट्यूट ठाहिजनि बसि माण्हुनि खे इहो चइबो तावीज़ वठो ॻिचीअ में विछड़ियो तावीज़ विझो ॻिचीअ में हाणे इहा बीमारी तव्हांजी लही वेंदी ऐं ॻोठु विसरियो ॾींहुं त हिकिड़ी नंढड़ी छोकिरी ईंदी आई नंढड़ी चारि भेनरूं आहिनि उहो मूंखां ॿार मूं ॾाढा ईंदा आहिनि पोइ हुनखे शयूं ॾींदो आहियां उनजे ॻिचीअ में तावीज़ बि पहिरों धाॻो ॿधलु हो तोखे पैसा मां ॾियां थो पर पहिरीं धाॻो बि लाइ तावीज़ लाइ धाॻो त लाथोमांसि पर तावीज़ न पई लाहे रोअणु लॻी त अम्मा मारींदी साईंअ जो आहे इहो ई आहे त <ISTukti> बीमारी बि अलाह जी ॾिनल आहे तंहिंजे करे इन जो को इलाजु करण जी का ज़रूरत कोन्हे तंहिंजे करे इन्हनि तावीज़ लिखण वारनि खे ॿिघी बती पई आहे ऐं हींअर त जेके तावीज़ लिखनि था उहो त लिखणु भाणी छॾे ॾिनो अथनि उहो वरी उहो फ़ोटो कॉपी करे उनजा रखे छॾिया अथनि मां खुदि वियुसे सां गॾिजी ॾिसां छा थो ॾियो फोटो कॉपी सो इहा जेका आहे इन माण्हुनि खे गुमराह कनि था उनखां पोइ इस्लामी मुल्कनि में जेके ॿिया मुल्क आहिनि उहे वरी इस्लामी मुल्कनि قبضو कब्ज़ो جو जो तेल चोराइण जे लाइ उन्हनि में कूड़ हणी उन ते हमिला कंदा उनजी हुकूमतूं ड्राहींदा ऐं का बि उन में, में इस्लाह न थिए हींअर ॾिसो इराक आहे इराक ते कब्ज़ो लॻो पियो उन में तरक़ी कान थी थी सघे इहे इस्लामी मुल्क हणी कूड़ उन ते हमिला करे उनखे ग़रीबु करणु अठो फितनो फ़साद हंगामा आयर हवा दुनिया के कम जो वास्तो को उन चवन था नबी करी सलामी सहाबा कुनिया के मांग जो मसला हल को क्या असो सियासत से या इकोनॉमिक सिस्टम से को तलाकी को अड़ियो गा दिमाग में वादा उन्हींखा ये जी असाल चाहूँ त हार कंट्रोल करण लाइ اقتصادی बदहाली غروت ऐं बेकारीअ जे इज़ाफ़े लाइ ज़रूरी आहे त ॻोठाननि जे खे कमज़ोरु कजे उन्हनि जे देरनि खे बाहियूं ॾिजनि ऐं तिजारत जूं किश्तियूं ॿोड़ियूं वञनि जहाज़ ऐं सनती मर्कज़नि में वॾे पैमाने ते आग वधाइजे माना जीअं कराची आहे मोइन फोर्ट आहे केॾो एम क्यू में इन्हनि खे क़ाइमु हमला त जॾहिं ॿोॾि अचे त सायो करे बंदि भञी ऐं पंहिंजे हारनि ऐं ग़रीब माण्हुनि खे ॿोॾनि त जीअं एकोनॉमिकली डाउन थी वञनि त जीअं असांजे कंट्रोल में रहनि छाकाणि हारी जेकॾहिं एकोनॉमिकली इन्डिपेंडेंट थींदो पंहिंजे पेरनि ते बीहंदो त इहे इन्हनि खे बर्दाश्त कोन थी थिए ऐं दरियाउनि जा टोड़े वस्तियूं वीरान कयूं वञनि थियूं पीअण जो पाणी माण्हुनि खे नथो ॾिनो वञे पीअण जो साफ़ु पाणी हालांकि को मसलो को ने, पर गोठन में कोन जो साफ़ पानी और गवर्नमेंट के केतरा दफा चई चुको आ फिल्टर प्लांट प्लान था, था इन का आसान तरीको जो मुगलन के जमाने में तरीको हों तो मां मा, स्विट्जरलैंड में उतने वही वो तरीको ऐसी मैं ड्राइंगू खड़ी आंखा आसान जो कड़ो तरीको आ जड़े वाह वे तो वाह के भिक में हेठा अठ फुट हेठि हिकिड़ो पाइप असां विझूं टूंगनि वारो मथां कपिड़ो हुजे त जेको सिम जो पाणी जेको वाह जो पाणी ईंदो आहे उहो इन में फासंदो ऐं इन्हीअ खे कंहिं खूह में विझी कढो त साफ़ु नेस्ले जो पाणी तव्हांखे मिलंदो इन्हीअ सां सॼे सिंध जो मसलो थी थो वञे पर अहिड़ा कारा मोहान चई चई बीठो आहिनि पर मां ज़ोरीअ मातिलीअ में इहो प्रोजेक्ट ठाहियो आहे हींअर उहो मातिलीअ में हुन प्रोजेक्ट ते कमु थो वरी मूं वटि जेके फिरणियूं फेराइण वारा आहिनि इन ठटे जे तरफ़ इहे मूं वटि आया त मां हिकिड़े ॻोठ जे लाइ अहिड़ो करे उन खूह ॾिनो थो मान सत ॻोठु पाणी पीअनि था पर जेकॾहिं हुकूमत इन्हीअ तरीक़े ते वञे पर जो छा जो नियत ई कान्हे न छा कजे असां ॿाहिरां मुल्क छॾे रुगो इन्हीअ लाइ आयासीं त मन असीं इन ना जी ख़िदमत कयूं ऐं तंहिंजे करे जेको सो इन्हनि खे अस्तफरोला गुरबत ऐं पंहिंजो मफ़लूस रखणु चाहिनि था इस्लामी हुकुमरान जे मिज़ाज खे मटायो वञे इन्हनि में शराब नोशी जोएबाज़ी इख़लाक़ी बुराइ पैदा कजनि माना इहे जेके अहिड़ा खणिजनि वज़ीर जेके शराबी हुजनि पोइ वरी गिलास रखे वरी डांस बि कनि नचनि वरी इहो वीडियो ते वायरल बि थिए आहे या कोन्हे अहिड़ा खणनि ईअं की शरीफ़ माण्हू न खणिजनि शराबी खणिजनि क़ौमी ख़ज़ादे में ख़ुर्दबुद लूट ख़सोल जी सूरत हाल पैदा कजे सठि अरब रुपया रखा अन इन तलीम के लिए बंग्लादेश छ सौ अरब रखा तलीम ला पर ये जो को गरीबन के पैसा था वन साढ़ा चार सौ अरब ये चार सौ मिलन दा गरीबन के माना इो इो न अधिक हर गोठ में सुी तलीम थे लेबॉरिट्री थहन असेंटिस पैदा थन प्रॉरिटी कानें अस अड़े नमूने सा यार हुआ। त मर्द औरतुनि ते हाकम आहिनि इन्हीअ खे इहा आहे त पकिड़े ऐं औरतुनि खे तह की तोहीन तहकीर ऐं उन्हनि खे ग़ुलाम कजे त बाबा मर्द औरत ते, ते क़ाइमु हालांके औरतूं बि इसल इस्लाम में मर्दनि सां बराबरि आहिनि सिर्फ़ु घर में छाकाणि त मर्दु जेको कमाइण वारो हूंदो आहे उन ॻाल्हि वधीक हलंदी इहा आहे क़ुर में ॻाल्हि त हू कमाइनि था तव्हांजे मथां लेकिन औरतूं जेके आहिनि से इस्लाम में लड़ियूं आहिनि हाणे तव्हां گل गुल ॾिसो था उस्मान ॾिसो था इहे टर्किश माइयूं हुयूं जंगनि में शामिलु थियूं आहिनि विड़ियूं आहिनि इस्लाम में भदर में ॿियनि में इस्लामी औरतूं असांजी नितियूं आहिनि जिन माण्हुनि जी मनमरमपी कया हिते असां इहा आय त इस्ते इस्तेमालु करे चऊं त औरत मुंहिंजी ग़ुलाम आहे ऐं उन में जेको आहे सो तोहीन तहकीर ऐं कनीज़ीअ जो कयूं था ता आख़िरी इन में को शकु न आहे त मुसलमाननि जे शहरी ऐं ॻोठाणीनि बस्तियुनि में गिलाज़त गंदगीअ जो वॾो सबबु आहे त इन इलाइक़े में पाणी कोन्हे गंद खजे कोन्ह थो त जीअं म... जेकॾहिं ॾिसो न तव्हांजे गिटियुनि में गंद जा ॾेर पिया हूंदा ॿार माइयूं उन्हनि गंदनि मां गटर जे पाणीनि मां लंघंदियूं हुन सोच कहिड़ी डेवलप थींदी उहो ॿारु कहिड़े तरीक़े सां ओसर कंदो हुनजे दिमाग़ में छा हूंदो ॿियनि मुल्कनि मां हाणे हिन में वियसि आज़रबाई जान में मुंहिंजी घरवारी हुजे त असां कचा घर हुआ पर जॾहिं घर मां लिखांसीं त हिकिड़े हंधि गंद ॾिसण में न आहियो मां चयोमांसि दर था खड़कायूं असां दर खड़कायो असा खड़ माई निकिती माण्हू निकितो ऐं असां सां गॾु मुतरजन हुजे उनखां पुछियोसीं त तव्हांजी साफ़ आहिनि गंद किथे आहे त यकदमि इहो अंदरां ॿ दॿा आयो हिकिड़ो नीरो अलाए पीलो चईं इहे ॿ थेलियूं ची हिन में असां उहो विझंदा आहियूं शयूं जेके रीसाइकिल थियनि माना गतो थियो शीशो थियो ऐं हिन में उहे शयूं जेके नॉन रिसाइकिलेबल आहिनि जीअं आचर ते हिते ट्रक ईंदी आहे ॿाहिरां असां इहे ॿई भरे हुनखे ॾींदा आहियूं उहो असांखे नयूं मथे जूं ॾींदो आहे इहो बि त तरीक़ो आहे न त माण्हू करे हिते जेको उछल आहे ॾिसो त छा असांजा हालत आहे ऐं पोइ वरी पाणी घटि करणु पाणी पूरो न थिए छाकाणि त जेको आहे सो फिल्टर प्लांट हलाइनि कोन था जनरेटरनि जो तेल आहे उहो खायो था वञनि इन کرے करे थिए थो ہن سبب सबबु असांजे तबाहीअ जा इन्हीअ जे लाइ डॉक्टर इसरार अहमद चयो त मां तंज़ीम इस्लामी ठाहियां थो जंहिंमें पढ़ियल कढ़ियल माण्हू ईंदा असां उनखे क़ुर जो दर्श ॾींदासीं ऐं इहा प्रेशर फोर्स पैदा थिए जो किन हुकुमरनि ते प्रेशर विझे पर उन में पढ़ियल कढ़ियल माण्हू हुजनि तंहिंजे डॉक्टर इसरार पाण मेडिकल डॉक्टर असांजे वॾा जेके आहिनि हाणे शुजादीन शेख صاحب आहियो छा तव्हां ॿुधो चाटेड अकाउंटेंट आहे सभु पढ़ियल आहिनि सभु होश्यारु आहिनि असां इहा जमायत ठाहियूं था जेका प्रेशर ग्रुप ते अलाह ताला कंदो